तुलसी नी लेगन गाँव। कइसन जड़ आमा ल खा दे, आमा देबे त लेगहूँ। तुलसी, दीदी ल बाय कर दे। गाँव जावे ना तुलसी? तैयार हो गे त बाय कर। त फेंकत काबर हो, सुखाय नी खात हो। जिमी कांदा ल देख धरथे अउ ओती फेंकथे। गुल्फी खात, गुल्फी तुलसी हा। हेलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज हमन जात हन गाँव, खरीफ फसल के धान ह मिल गइस होगे संगवारी हो, तो सब सकला जतन करे बर जात हन। अउ ये लइका मन ला तुम्हें छोड़ू, गर्मी मजा भी मन ह। अउ मैं ह इहाँ हूँ, काबर ड्यूटी जाना हे मोला। एकर वजह से अभी तैयार नहीं है, सब तैयार होबो। तुलसी का करत हस? ए तुलसी, यहाँ दे आमा खात तुलसी है। गाँव नहीं जात बेटा? चल, आमा खात हस, कइसे जड़ आमा ल धरे देख यहाँ दे। उधर आमा खात हस रे? लस्सी, लस्सी नहीं पियत हस रे? नहीं? अच्छा, जल्दी पी, जल्दी तैयार हो, गाँव जाबो। तुलसी, गाँव नहीं जात? ए, तुलसी नहीं लेगन गाँव। तुलसी नहीं लेगन गाँव। कइसन जड़ आमा खा दे, आमा देबे त लेगहूँ। तुलसी, दे आमा दे बेटा। दे ना जी, दे आमा दे ना। वहाँ देख, वहाँ देख, वहाँ देख। गिरा दिस वो आमा दे दे। ले बेटा, ओ गिर गे बेटा, ले। हे, वो तुलसी बेटा मोला आमा देवत हे। फेर आमा ल कतेक खावे, बात फेंकत देख ले, वो नहीं खाऊँ। नहीं खास? ए तुलसी, नहीं खास आमा? आमा नहीं खास बेटा? खा डरिस हो? वहाँ देख, वहाँ आमा ल धरत हे। खा दे, फेंक दे भैया, नहीं खाता। ए तुलसी, डाल दे बेटा, भैया मत खा, खट्टा है, फेंक दे। वो डाल दे, वो डाल दे। हाँ, फेंक दे। हाँ, देख, इतना समझदार है। हाँ, अब तोला त लेगव नहीं गाँव में। गाँव त लेगव नहीं मैं तुलसी ला, हाँ। कपड़ा मला सब निकालत हे। पूरा सब हो जाता है। ये दो कपड़ा है, बलोनी पर कपड़ा है। निकाल देंगे। सब झन तैयार हो गए गाँव जाए बर। ए दे, देखो तुलसी मैया घलो तैयार हो गए। देखो तुलसी। ई, तो जाबे गाँव? हैं? चला रे दूसरा। चलो, गाँव जाबो भाई। तुलसी भी गाँव जाही। ये हरा हमर बसंती, बसंती हे गाँव में रही है घर म। ये मंगनी गाड़ी हरा संगवारी मन के, ये गाड़ी में जाबो हमन है गाँव। कैसे रुद्रा? यहाँ सामान ला लाबे रे, बैग ला लाबे तभे जाबे बेटा। चलो तुलसी गाँव जात हे, चल बाय कर। चलो बाय कर दे दीदी ला, दीदी ला बाय कर दे। गाँव जावे ना तुलसी? तैयार हो गे त बाय कर, बाय कर दे, बाय कर दे दीदी मन ला। हाँ, अभी बाय करत हे। अब मोला बाय कर, वहाँ दे, अप्पा दे। चला जाओ। अप्पा। पापा, डिग्गी खोल ना। रुकना है तो सामान रखन देन का। पापा, डिग्गी खोल। डिग्गी खोलो। ये चाबी देकर रहती। तुलसी का साथ है, देख तो। क्या कर है? खाना वो? गुल्फी खात, गुल्फी तुलसी है। हेलो दीदी। तो खाता? गुल्फी खाता तो? देख, कपड़ा नहीं कर, गंदा करत हो, देख। फाइनली संगवारी हो, हमन अपन घर पहुंच गए हन। यहाँ मझनी मझनिया के बेरा म पहुंच गए हमन ह। यहाँ दे, कहाँ है तुलसी हा? तुलसी हा दादा संग खेलत हे भाई। हे, हेलो, तेल चुपर दे दादा के माँ। हैं? बुलके बर भागत हे। या। से भात खाबे रे? ते नाश्ता करके आए रे। हमर घर के कमैलिन ह आते साथे हाथ का पउलत हे यार, जिमी कांदा ला। ए! ते कार फेंकत हस वो पउले ल छोड़ के? वहाँ देख। यहाँ देती जिमी कांदा ल फेंकत हे, अब फेर लाही। त किटिर किटिर लगही ये दे। त फेंकत काबर वो, सुखाय नहीं खात हो। जिमी कांदा ल देख धरथे अउ ओती फेंकथे। ये हरे कमैलिन दाई, हाँ, काम बुता ल बढ़ावत हे। धर के ला सब ला। चलो धर के ला बेटा, हाँ। किटिर किटिर लगही जिमी कांदा हवो।